एसबीआई बैंक के सर्वर अउ मोर रिश्तेदार मन एक जइसे, जरूरत के टाइम दोनों काम नइ आवे। सही बतात हंव। एसबीआई बैंक म पइसा रखई हे ना, बहुत अजीब हे। पइसा तो तोर रही, लेकिन ओला लेहे देहे बर, भेजे बर परमिशन सर्वर के लेहे बर लागथे। हे गा ददा सर्वर, आज पइसा भेजत हंव, भेजा जा ना गा। ए ददा मोर सर्वर, भेजा जा गा। ओ दिन मैं बैंक गे रहें, बैंक म जाके कहें, "हा गा सर्वर कब तक ठीक होही?" त का कथे, "थोड़ा इंतजार करे बर लागही।" मैं कहें, "हा गा, अत्ता कन इंतजार तो गा शादी म लड़की वाला मन नइ करवाय गा।" आजकल मैं एसबीआई म पइसा राखथंव ना, तो मैं पहिली ना सर्वर ला पूछ लेथंव, "सर्वर ददा, आज चलबे झन नइ चलस?" काबर कि पइसा तो मोर ए, लेकिन फैसला ल तैं लेथस, तोर बाबू सोटा थू। ई चोचला ल देख के मैं ओकरे बर एचडीएफसी म निपोर खोलवा दे रहें। तरी तरी ओती बड़का दई के पेंशन आथे न, त सरक निकालथंव अउ एचडीएफसी म बोज देथंव, जा।